नमस्कार प्रणाम सबके। सखी राधे लोग। राधे, जय सिया राम, जय सिया राम, जय माता दी। सखी लोग नवरात्र से आज हो चौथे के गाना सुनावे नाचे पर 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बलम। चला सुना देखा कैसन लगा था, जैसन कमेंट में लिखा जाए। बहुत अच्छा बा, शुरू से लास्ट तक आप लोग सुनिए तब बढ़िया लगे, अच्छा लगे हमारे विचार से तो ऐसा मन के जैसा लगे। हाँ कमेंट में लिखा जाए, ठीक बा। हाँ ठीक बा, चलते सुना। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। सास के लैया देख ननद के लैया रे कसा, ननद के लैया रे कसा। हमरा खातिर लैया जहाज मोर बाला मुआ। हमरा खातिर लैया जहाज मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। सास के लैया रुपया ननद के दिहा पैसा, ननद के दिहा पैसा। हमरा खातिर करेंसी का नोट मोर बाला मुआ। हमरा खातिर करेंसी का नोट मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। सास के दैया माला, ननद के दुई माला, ननद के घट दुई माला। हमरा खातिर बंगला, हमरा खातिर बंगला रे दार मोर बाला मुआ। हमरा खातिर बंगला रे दार मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। सास के भेजिया नैहर, ननद के भेजिया ससुरे, ननद के भेजिया ससुरे। हमरा हमहू के लै चलता विदेश मोर बाला मुआ। हमहू के लै चलता विदेश मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार मोर बाला मुआ। 4 दिन खातिर बन जाता सरकार।